हर क़िस्म जी तारीफ़ अल्लाह रब्बुल आलमीन जे हक़ में, जंहिंजी ज़ात बाबरकात हक़दार आहे त उन जी वाखाण वॾाई बड़ाई बुज़ुर्गी बरतरी बयानु कयूं। जेको अल्लाहुल ग़ुयूब आहे, सत्तारुल अयूब आहे, ग़फ़ारु ज़ुनूब आहे, अरहमुर राहिमीन आहे, जंहिंजी ज़ात हमेशा वटि आहे। तूं हुए आईं बहूंदे हूंद जो हक़दार तूं, जंहिंजी शान लाॾला लाड़े छॾियईं चाढ़े छॾियईं तूं चूड़ा चुमार। जंहिंजी शान जे ख़ालिक ख़ल्क़े ख़ल्क़ समूरी, माण्हूअ जिन मलक हुज़ूरी, उब ज़मीनो निखट डोरी, माणक मोती मुश्क खथूरी, रातियों ॾींहं मुंधूं ऐं मां। सलातो सलाम जा फुल नछावर थिए मिणी रसूल मथे, तमामु अल्लाह ताला जे बरगुज़ीदा नबीअ मथे, ख़ुसूसन रहमतुल लिल आलमीन मथे, मुज़म्मिल मुदस्सिर नबीअ मथे, शम्सु ज़ुहा बदरु दुजा मथे, लिवाउल हम्द जे मालिक मथे, साक़िए कौसर मथे, शाफ़िए महशर मथे, मक़ाम महमूद जे धणी मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मथे, जंहिंजे अचण जे बारे में कंहिं चयो त पैदा थियो जॾहिं पाण पियारो, मुंहिंजो मुरसल मीर मुचारो, सुहिणो सैयद सचो सुहारो, लॻो उभन में नींहं नकारो, 1400 ॾिस नूर नज़ारो, मुंहुं कुफार न थी अड़ो कारो, मतो मजूसियुनि जे सिर मारो, आग उझाणी फिटल उतारो, हज़ारूं साल हुअन हुल चारो, सुको दरिया सहवत सारो, कोट धुबी पियो किसरा वारो, 14 कुंगरा थेड़ा चूर, मुल्क मुहम्मद कयो मामूर, पढ़ो सलातूं मथे हुज़ूर। सलातो सलाम खां बाद कुरान मजीद जी आई तव्हांखे सामने पेश कयां थो। वमिनन नास मन यश्तरी लहवल हदीस लियुदिल्ल अन सबीलिल्लाहि बिगैर इल्मिन वयत्तखिज़हा हुज़वन उलाइका लहुम अज़ाबुम मुहीन। बिरादरान इस्लाम, लाउड जे ज़रिए सुणण वारियूं माऊं ऐं भेणूं, मोमिन जी शान ऊंची आहे, मोमिन जी मिसाल पण भली आहे। प्यारे नबीअ फरमायो त मोमिन इन जी मिसाल माखीअ जहिड़ी आहे। मखी पाण वटि ॿ रहियूं, हिकिड़ी किचरी मख जंहिं तपाए छॾियो आहे, जिते त किन पई लाहे, ऐं ॿई उहा माखीअ जी मख आहे, माखी शहद मद, जेको फुले ते वेह थी, पाक पाणीअ ते वेह थी, अने पाला करे मिठो रस तैयार करे थी। अल्लाह जे नबीअ फरमाए त मोमिन जी मिसाल इन माखीअ जहिड़ी आहे। इन जो मतिलबु पहिरीं ई थिए थो, जे माखीअ जी मख गंदी वस्तु ते कॾहिं पण न थी वेहे, मोमिन गंदगीअ खां दूर हूंदो। माखीअ जी मख गटर जो अने गंदो पाणी तंहिंतां चूपो न थी करे, मतिलबु मोमिन पलीत अने हराम चीज़ खां दूर हूंदो। माखीअ जी मख ॾींहुं राति महिनत ॿिए लाइ करे थी। मतिलबु ई थियो त मोमिन उन ढगे वांगुरु खड़े, जेको ढगो ॾींहुं राति हारीअ लाइ करे महिनत करे थो, पोइ हारी खरो भरे या न भरे। मोमिन जी मिसाल माखीअ जहिड़ी आहे। माखी ॿिए लाइ मिठास ॾिए थी, त मोमिन इन में मिठास पण हुअणु घुरिजे। माखीअ जे ज़रिए ॿिए खे शिफ़ा थिए थी, फ़ाइदो थिए थो, त मोमिन ॿिए जी दवा जो दरमान आहे।
ई मोमिन। मोमिन जी मिसाल प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिनो त मोमिन जी मिसाल हिकिड़े वण जहिड़ी आहे। वण त थूअर रहियो न, वण जहिड़ी आहे। वण ही कंडर बावर रहियो, इन जहिड़ी न। मोमिन जी मिसाल खजीअ जे वण जी आहे। खजी जित आहे, बाग बगीचे में ॾिठा हूंदा, हेठि किथराण न हूंदी। खजीअ जो पन हमेशह नीरो हूंदो ऐं खजी उहो वण आहे जेको खजूर जी शक्ल में ग़िज़ा ऐं खुराक तयारु करे ॿिए खे ॾे। त हिन जो मतिलबु मोमिन पिंड जी ईमानी सिफ़ात जे ज़रिए, जज़्बात अने क़ुर्बानी जे ज़रिए जित हूंदो उते सफ़ाई हूंदी, जित हूंदो उते नीरो हूंदो, जित हूंदो उते ॿिए लाइ हमेशह खिड़ंदो ऐं ॿियनि जी ख़िदमत में लॻो रहंदो, ॿियनि जी हाजत अने ज़रूरत बणिजी करे रहंदो। मोमिन जी मिसाल 3 हदीस में आहे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मोमिन जी मिसाल नारंगीअ जहिड़ी आहे। हाणे मार्केट में ॾिठा हूंदा, हिकिड़ो संतरो रहियो, ॿई नारंगी रही, इन मिणी जो कलर ले देकर मौसम्बियूं हिकिड़ो जाए, पण इहो उहो मौसम्बी आहे नारंगी। अंदर जे खयो त फ्रूट, तंहिंमां मिठास ऐं ॿाहिरां ॾिठे में पण कलर भलो, ख़ुशबू पण भली। इहा मोमिन जी मिसाल। त मोमिन जित हूंदो, ॿाहिरां ख़ुशबू पई अचींदी, अंदर मिठास हूंदो। इहा मोमिन। मोमिन लाइ पहिरीं तौहीद तां शर्त रही, हल जज़ाउल इहसान इल्लल इहसान, एहसान जे बदिले एहसान, तौहीद जे बदिले जन्नत आहे। जे तौहीद न आई त मोमिन आहे न। तौहीद मुकम्मल, पोइ हिनखे मोमिन जी सनद ऐं सर्टिफिकेट मिलियो। तौहीद में फैल, हर मैदान में ई फैल थी वियो। तौहीद बेरी प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत ऐं ताबेदारी पण हुअणु घुरिजे। अलगर्ज़ अॼु आबाई ॻोठ में अबाणे सां मुंहिंजी मुलाक़ात आहे शादीअ जे मौक़े मथे, ऐं साम्हूं रमज़ान इन महीने जी आमद आहे। सफ़ा पां ओॾा पुगासूं, पाण खे ओॾो पुगो। पर हीउ जेको तमहीद ॿधी आयत पेश कई, इन जे तहत आंखे साम्हूं हिकिड़ो पैगाम, व मिनन नास ऐं इंसाने मुंहिंजा, हिते मोमिने मुंहिंजा न, मुस्लमाने मां न, बल्कि मिनन नास इंसाने मुंहिंजा, पूरी दुनिया जा इंसान, इन इंसाने मुंहिंजा, आदम अलैहिस्सलाम जी धीअ पुत्र मुंहिंजा। इंसानियत क़ुरान जो उसूल आहे। मोमिने खे ख़िताब करें, साफ़ फरमाए, या अय्युहल्लज़ीना आमनू, ऐं ईमान वारा। जिते या अय्युहल्लज़ीना आमनू न आहे, आम इंसान, उते मोमिन ऐं ॿिया पण मणे शामिल आहे। व मिनन नास ऐं इंसान मुंहिंजा, अमूक मणे न। उसूल था ॾिसो, अरबीअ जो केतिरो प्यारो उसूल, ऐं अल्लाह जो केतिरो ऊंचो उसूल आहे, हिकमत सां भरियल। व मिनन नास इंसाने मां अमूक, मई यश्तरी लहवल हदीस, जेको ख़रीदो फ़रोख्त कयूं था, यश्तरी एतिरे विकांदो गिने था, सौदो कयूं था, तरजीह ॾिए था। लाहवल हदीस, लाहवल हदीस के लाहो हर उहो कम जेको अल्लाह जे ज़िक्र खां, इबादत खां गाफ़िल करे छॾे, हर उहो कम जेको शैतान जी पसंदीदा चाल होए, हर उहो कम जेको शैतान के राज़ी करण जो
शैतान पिंड हरबो तैयार कयईं। हदीस एतिरे ॻाल्हि रियाण इंसान मामो कहिड़ा आहिनि जेको विकांदो गिने था उन चीज़ के जेको अल्लाह जे ज़िक्र खां गाफ़िल करे छॾे, अहिड़ी ॻाल्हि गिने था। न सम्झ में आवे, मुंहिंजो सम्झ में अञा न आयो। सौदो कयूं था, ऊंची अने क़ीमती चीज़ ॾेई करे घटिया चीज़ गिने था। भली मैं 12 थी 15 लीटर वारी मैं ॾेई न सामई सौदे में कूतरी गिड़ो। वमिनन्ना से मई अश्तरी, इंसान में अहिड़ा आहिनि जेको सौदो सटो कयूं था, क़ीमती रक़म ॾिनो अने विकांदी खाक गिड़ो, भाए गिड़ो, राख गिड़ो, वानी गिड़ो। वमिनन्नास इंसान मामो कहिड़ा आहिनि तरजी ॾिए था रब जे कलाम मथे घटिया आवाज के। लहवल हदीस हर ऊ कम जंहिंजे ज़रिए रब जी नाराज़गी होए ऐं शैतान जंहिं मथे ख़ुशि थिए, अहिड़ी रियाण जंहिं रियाण जे अंदरि अल्लाह रब्बुल आलमीन जी नाराज़गी अने शैतान तंहिंखे ख़ुशि करे लाइ कोई कमु कयो वञे। अगरि तव्हांजी नीयत इहा न हुए पर मुंदो ई होए, बग़ैर इल्मिन लियुज़िल्ल अन सबीलिल्लाह, जंहिंजे ज़रिए अल्लाह जी वाट खां गुमराह करे में अचे वग़ैर जानकारीअ जे। वयत्तख़िज़हा हुज़वन, ऐं मज़ाक बनाए में अचे। लाहुल हदीस के इन रियाण के उलाइक लहुम, अहिड़ी रियाण वारे लाइ करे अज़ाबुन मुहीनुन, ज़िल्लत वारो अज़ाब है, इहानत वारो अज़ाब है। कि आवे ॻाल्हि सम्झ में? ऊ मोमिन जंहिंजी मिसाल ऊंची माखी जहिड़ी, जंहिंजी मिसाल हरे भरे वण जहिड़ी, जंहिंजी मिसाल खुशबूदार फ्रूट से हुई, उन भला पिंड जा हथ कुरे में रंगे। उन मथे ता ईमान जो ताज फिगाए छॾे, पिंड जे तन ता ईमान जो लटो फिगाए छॾे, पिंड जे दिल जे अंदर ईमान जी रोशनी तंहिंखे ॿाहिरि कढी उझाए छॾे। उन मोमिन ईमान वारे पिंड जे ईमान जो सौदो सटो न जाने कुरे कुरे से करे छॾे। ऐं क़ौम जा नौजवान, ऐं जन्नत जा मुतवाला, सुन्नत जा पैरोकार, रब जी तौहीद जा नारा बुलंद करण वारा, काल अल्लाह काल रसूल जो दिल नवा सदाऊं पुकारण वारा, पावारी गाॾी विञे केॾा पई, रोड हेकड़ा पां ॿियण पिया वञो, पावारो खेत्र हेकड़ा पां ॿिए हंधि हर जोतिरिया वेठा उभा आहियूं, फैल थी वेंदासूं। लाहवल हदीस थी मुराद म्यूजिक, लाहवल हदीस से मुराद कलाम, गायना, वाजत। इंसान मां जेको वाजत जो साधन गिने था
अहिड़ियूं महफ़िलूं रचाइनि था जिन महफ़िलुनि जे अंदरि गायना, काफ़ियूं, कलाम, ढोल ताशा, म्यूसिकी हुअ थियूं। इन्ही के हीअ आयत खुआरे थी ऐं इन्ही के इहा आयत चेतावनी ॾिए थी जंहिं तौबा न कयां त दर्दनाक अज़ाब जूं उॾाणियूं अला तयार पयूं हुई। हदीस जे ज़रिए ज़रा सम्झो। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मुंहिंजी हिन उम्मत मां, मुंहिंजी उम्मत मां ईअं न जे जंहिं तंहिं मां अहिड़ा तयार थींदा जेको बुराईअ खे अपनाईंदा, बेहयाईअ खे अपनाईंदा, हलाल सम्झंदा, शराब खे हलाल सम्झंदा, रेशम खे हलाल सम्झंदा। अने चौथो मुंदो हदीस में वाजत खे हलाल सम्झंदा। इन जो मतिलब ई जे चीज़ूं हराम आहिनि, कंहिं कंहिं भेरो ज़िक्र आयो, सुणाओ। बुराई यानी फहश कम, तंहिं भेरो ज़िक्र आयो मर्दें के, मुड़सें ला रेशम हराम, शराब तमाम इंसानियत ला हराम। त्रै मुंदा हराम जा साफ़ वाज़े। इन भेरो चौथो मुंदो हराम जी सिफ़ में आयो त प्यारे नबी जी ज़बान मां आई वाजत आ वई, गायना आया, कलाम आया, काफ़ियूं आ वयूं। आए उम्मत जा मुतवाला, इस्लाम जा पैरोकार आवारा ही मोबाइल आके खड़ी केॾा वञे पिया। अल्लाह जे दीन जे अंदरि इहो म्यूज़िक सुणणु हराम, सुणाइणु हराम ऐं टेको ॾियणु पिणु हराम। अल्लाह जे नज़दीक ई गुनाह बने थो अने कबीरा गुनाह आहे, रब जे गज़ब जो हिकिड़ो सबबु आहे। अल्लाह जे नबी फरमाए त हिकिड़ो अहिड़ो दौर अचींदो जंहिं दौर जे अंदरि ज़मीन फाटंदी, ज़मीन में माण्हू हलिया वेंदा। इन जो मतिलबु जेको ज़लज़ला अचनि था, इंसान दॿिजी वञे था, सहम ई ॻाल्हि आहे। पत्थरनि जी बारिश नाज़िल थींदी, इंसाननि जूं शक्लियूं बदिलंदियूं, सूअर भूंडड़ियां मिरुअ बनंदा ऐं ईज इंसान भोरड़ा बंदर वानरा बणिजी वेंदा। त साहबा इकराम खे ख़ौफ़ थियो जे इंसान इन जा बुरा पाप क्या हूंदा। अल्लाह जे नबी फरमाए त शराब पीअंदा पर नालो ॿियो ॾींदा। ईअं म्यूज़िक खे नालो ॿियो ॾेई करे हलाल सम्झंदा। हिन दिलि जे अंदरि म्यूज़िक यानी कलाम, गायना मुनाफ़िक़त ऐं निफ़ाक़ पोखे छॾीनि था। ईमान जी रोशनी ख़तम थी वञे थी। ही मोबाइल 8-10 हज़ार वारो बचले के जे एतिरे लाइ गिनी ॾिने पियो त ही भले काफ़ियूं कलाम सुणे या पिंड घोट एतिरे लाइ ॻीणे जे आऊं झुंघारिया पियो कि सुणा पियो, मड़े सुणे पिया त अला करे कुरो तूं इन वस्तु खे हलाल सम्झंदे, मिणी सौ त तोला हलाल थी वियो। जी ईअं न आहे, बल्कि इन नीयत से आ ही ॻीणायां त हिकिड़ी हराम वस्तु ॻीणायां। कई अहिड़ा इंसान आहिनि सिर्फ़ु इन मोबाइल जे करे दोज़ख में वेंदा, घुरेला त इन जो गैर उपयोग कयूं था। कुरो ज़रूरत वे थी ज़हर पंहिंजो अज़ीज़ हिन फ़ानी दुनिया मां लाॾाणो करे वञे थो, अञा उनखे वेंझारियो न आहे, न
उनजो फोटो ॾेई आ कलाम चाढ़े न दुनिया ते पिंड जे दुख जो इज़हार कयां, दुआ जो को लफ़्ज़ आ चयां खरा, कोन जे घर वञी तसल्ली ॾिना खरा, ख़ाली आंजो दोस्तो ऊ चीज़ ॾिना ते लानत ऐं अल्लाह जी तरफ़ां उन इंसान ते लानत जंहिंजो फोटो उन में लॻाया आहियां। ऐं ख़ैर खां पिंड जे दोस्त जा न आया बल्कि दुश्मन आयो। हिकिड़े घर चोर आयो, चोरी कई, मड़े खड़ी वियो, थोड़ो घणो बचियो हो, घर जो धणी हड़ ॿधी थियो चोर पुठियां उभियो चोर उभी रहा कुरो आहे, चए ॿियो कीअं न छॾियां, ख़ाली हेतिरी चीज़ आहे, इहे पाण भले खणी वञो। त हीअ म्यूज़िक आंजो ईमान ख़लास करे छॾींदी, ईअं ख़लास करे छॾींदी जीअं चोर घर खे साफ़ कयूं था। पुठियां छलो की बचियो ईमान, त ईमान ऐं पाण ई वञी ॾेई छॾींदा, हथ खणी छॾींदा। अल्लाह जो क़ुरान न ई सुणंदा, न सुणे जो मौक़ो आके मिलंदो जंहिंजी मोहब्बत म्यूज़िक से आहे। पोइ क़यामत वारे ॾींहुं आंजो हशर उन बेरोज़ थींदो जेको म्यूज़िक जा दिलदादा आहीं, जेको पिंड गुमराह आहीं आके गुमराह कयो, उन बेरा ऐं दोज़ख में वञी सड़ंदा ऐं कड़ंदा। हाणे हिन हदीस में ई लफ़्ज़ आयो जे म्यूज़िक सुणे वारो वानरो अने भोलड़ो ऐं भूंडड़ियूं थी थो, वरे जा वरे गुज़री विया। माण्हू म्यूज़िक चए पिया, म्यूज़िक वॼाई पिया, कलाम चए पिया, इहे सुणे पिया, न अञा कोई भोलड़ो पाण था ॾिठो न। हदीस में आहे जेकी सही आहे, हाँ ईअं सम्झी सघूं था। सूअर बनी वेंदा, सूअरनि जी फितरत आहे बेहयाई, उ बेहया बनी वेंदा, उन में हया नाले के को चीज़ बाक़ी की न रहंदी। न दुनिया में न म्यूज़िक जे करे बेहयाई आम है, आम उरूज ते आहे। वानरा बनी वेंदा, पाण ॾिठो था न जे हिते को वानरो बनियो, जाम कलाम चए सोए सुणाए, सिंगर करे आयो फलां सिंगर, इन सिंगर खे त कीअं अञा न थियो जी थियो। हदीस में जे न का वानरो बनंदो न का सूअर बनंदो, जे ॾिसो नचे थो, डांस करे थो, शक्ल बदिलई, इन जा वार हेकण विया, इन जी अख ढकजी वई, इन जो लिबास फैल थी वियो, उथंदे विहंदे नाचकारा पियो करे, रक़्स पियो करे, सम्झी लायो जे ई भोलड़ो बनी वियो आहे, कमु ऊज करे पियो, भले हिन जी जिब इंसान जी रही ऐं इंसान वांगुरु खाए पीए थो, तव्हां पोइ कमु वानरे जो पियो करे। मुस्लमानो, ऊ दौर जंहिं दौर में इस्लाम आम आहे, रोज़ाना सैकड़ों इंसान इस्लाम क़बूल पिया कइए, न ऐं गायना ऐं कलाम तंहिंजी महफ़िल में पिंड वारो इस्लाम जेको आके पे ॾाॾे वटां मिलियो हो तंहिं मां हथ पिया कढूं। इस्लाम में कई कमी हुई, कई खामी हुई, इस्लाम में आके कई कोताही नज़र आ वई, जेको ऐं मुर्तद पिया थियो। उहो इंसान जेको बेहयाई पिंड जे घर में खड़ी आया, बेहयाई पिंड जे इलाके में खड़ी आया, बेहयाई जो प्रचार कई पिया, बेहया इंसान के साथ पिया दिए, उन मथा पैसा पिया घुरिए, उन जो इस्लाम से कीअं लेना देना नहीं। उ पिंड गुमराही अने इलाके के गुमराह करण चाहिए था। आइंदा कल इन जो ग्रुप एतिरो वधी वेंदो जे घरें औरतूं पर इन जी महफ़िल में वञी वेंदियूं, मथे उगाड़ियूं वञी वेंदियूं, उहे औरतूं जेको बाहया ने परदे वारियूं रहियूं, इन जूं नौरूं, इन जूं धीअरूं, इन जूं पूतरियूं ऐं ॾूहित्रियूं वञी उते ढोले ते या नचंदियूं अथवा कंध था लूॾींदियूं। अहिड़े टाइम जे अचण खां पहिरीं सील बंद इलाक़ो, तौहीद वारो इलाक़ो, अल्लाह जे दीन वारे जो इलाक़ो, इन इलाके में अहिड़ो कोई पण तूफ़ान अचे, ॾाढी पार ॿधो, वार जुरे खां पहिरीं ॾाढियूं झड़ूं ॾियो, त अहिड़ो कोई ज़ालिम, अहिड़ो कोई गुमराह इंसान इलाके में अची न सघे। जे आयो त नुक़सान इस्लाम जो थींदो, नुक़सान मुस्लमान जो थींदो, नुक़सान दीन जो थींदो, नुक़सान क़ौम जो थींदो, नुक़सान तौहीद जो थींदो, नुक़सान इस्लाम जो थींदो। न कई अहिड़ा चाहिए था जे पिंड
लखण में किरल हुअ था, ॻोठ में पण कढे जे लाइक़ हुअ था, पर जंहिं मुंहुं घुरायो हिन में आंजो करो वञे तो ग़लति कमु कये। वला तकुन लिल खाइनीन खसीमा, उहो इंसान जेको नाहक अने ज़ुल्म जो कमु कई था इन्ही जे सपोर्ट में न अचो, बल्कि तावनु अलल बिर्रि व तक़वा, नेकी अने तक़वा जे कम मथे ई साथ ॾियो, भलाई जे कम में साथ ॾियो। जे आं वटा भलाई न थी सघे, भलाई लाइ ज़बान न खुली सघे, भलाई लाइ हथ अॻियां न वधी सघे त बुरे भेरा न उभियो, बुरे खे साथ न ॾियो, भलाई वारे जूं गिलाऊं गिबतूं न कयो। हर ऊ मोमिन ऊ मुस्लिम जेला करे जन्नत जी बशारत है, जेकॾहिं अहिड़ी महफ़िल में वियो जंहिं महफ़िल में कुफ्र थी थो, जंहिं महफ़िल में गुनाह जा कम थियनि था, जंहिं महफ़िल में नाच गाइना हुअनि था, कलाम म्यूज़िक हुअनि था, ढोल तमाशा हुअनि था, त अहिड़ी महफ़िल आके दीन इस्लाम तंहिंखां ख़ारिज करे छॾींदी। अहिड़ी महफ़िल अल्लाह जी रज़ामंदीअ खां खणी रब जे गज़ब हेठां खे पुॼाए छॾींदी। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।